मैं भैया के सेवा करे बर जात हूँ, अउ ते माता पिता के सेवा करबे, त मैं कइसे रहूँ महाराज इहाँ?" कहे लगे, "मोर आज्ञा हे, अउ तोला लेहे ल लाग।" सती नारी उर्मिला। अब विजय तिलक लगा देथों कहिके दीपक जलइस अउ गुलाल बंदा धर के निकलिस गा। लखन लाल कथे, "आहा, ये आरती करही अउ रोही, अउ रोही तहन माया म फंस जाहूं, महूं बनवास नी जा सकूं, तब मैं आरती करन नी देहूं," किहिस लखन लाल। लखन लाल वो दिया जलात रहा, उर्मिला हा, लखन लाल निकल गे अउ भगवान राम संग चले लग गे। उर्मिला आरती करहूं कहिके आके देखथे, लखन लाल तो निकल गे गा। तिलक लगान नी दिस लखन लाल। काबर? ये आरती करही अउ रोही, ते जात हस महाराज, अइसे कहिके रोही तहन माया म फंस जाहूं, तब भगवान ल भुला जाहूं। तेकर ले माया में नी फंसना हे। निकल गे तो उर्मिला घलोक सती नारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मालिक, आज मोर विजय तिलक लगान नी दे, कम से कम आरती त करन देते। त मोरो प्रण हे, मन क्रम वचन से तोर सेवा करत हों, अउ तोर अर्धांगिनी हों, त ये दिया जलत रही 14 साल, ये दिया। अउ जे दिन 14 साल बनवास वापस आहू ना, तब ई दीपक में आरती करहूं तोर, उही ह जोत ए दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सती नारी जोत, एक सती उर्मिला अउ एक सती सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, ताली बजान वो शीतला मैया हे ओकरा। डांग डोरी चढ़ाएन ओकरो पूजा होत हे, कम से कम ओकरो सेवा करहू तब बनही दाई ददा हो। उर्मिला जोत जला रहिस हे 14 साल ले, तब तो शक्ति बाण लग गे, तभो प्राण बाँच गे लखन लाल के। नारी में वो पावर हे। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागो जगमाग हो। जग जोत जवारा जगमागो जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग हो रे हो, जग जोत जवारा जगमागा जगमग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। आइज ये का दई हे? आगे का आगे? हम तो नेवता दे हन ओला, कइसे नहीं हे? चलो भजन करो एक कनी, आशीर्वाद। अरे शीतला मैया कृपा होगे, हमर मंच सफल होगे, ददा अउ का चाहिए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबला आशीर्वाद दे बर प्रदान होय दाई ददा, सबला ताली बजाना। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दस अंगुरिया के अरज करत है, केवल शरण तुम्हारे माँ आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। सुंदर चले लगे लखन लाल राम सरकार। हाँ, ले दई अब हूम जग दे, काबर तोरेच कथा तो हे, हे नी? हाँ, तो हूम जग ले लो। हाँ, शांत। अब आघू म रेंगबे त पाछू म रेंगबे त ओकर पाँव चिन्हा खुंदाबे करही का? त नहीं, सीता अउ बगल हो जाए ओकर से। अब ये कोन हे? लखन लाल ह जीव हे, जीव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी? राम सरकार परमात्मा, ओकर माया सीता हर। अब माया के घलोक सम्मान करथे जीव ह, अउ परमात्मा के घलोक सम्मान करथे, अउ दोनों के सम्मान हे त तीनों से बगल चलत हे। राम सरकार बीच में, लखन, सीता मैया ओकर अउ बगल में, अउ ओकर ले सब ले बगल में लखन लाल महाराज। ये तीनों के पद चिन्ह बनत जात। सोझ सुर्रा काढ़े नी रेंगिन ओमन, बनवास गिन तब। हे नी? ए नियम निभात जात हे लखन लाल महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे राम ला बनवास होइस हे, का करबे भइया, वो तो राम के बनवास होगे, तब जीव काला जीही गा। दशरथ महाराज के मन व्याकुल होगे, रोए लग गे दशरथ, बेटा, तोर बिना मैं प्राण ल त्याग दूहूं। राम, ते जात हस बनवास, तोर बिना मैं नी जियों राम। राम के नाम लेके प्राण दशरथ महाराज निकाले लग गे। प्राण निकलिस हे तब तो रानी मन रोवत हे मालिक। अब नीचे उतरो कथे का? हाँ, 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 दाई। का नाम हे? नाम सार तब जय बोलो। हाँ, प्रेम से बोल शीतला मैया की जय, दुर्गा मैया की जय। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। हो, तोर से हाथ ला टांगो, शीतला मैया हे, मजाक नहीं हों, मैं बता देत। मैं पहिली के हमें जंगल रजिया हूँ, देवता ल बला दूहूँ कहि। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया।